श्री निर्गुण पादुका दर्शन नरसिंह सरस्वती दत्तपादो नत गातमजी नतमस्तक होता वृत्ति सुखमय जादे अज्ञानव्याप्त मे भ्रमरो श्रमलो तो मन् धारि तव दर्शन मोता चिन्ता सारि सररे नत मस्तक होता वृत्ति सुखमय परमार्थ जारे परमार्थसारने आदो सत्सङ्गत कि ज्ञानाभ्यासी रमरो लयाते जाले दर्शन कादी नतमस्तक होता वृत्ति सुखमय जाले जरि प्रसन्न गुरु तरि साधन शाश्वत शान्ति पुरुषार्थ लाभवो विघ्ने आता नतमस्तक होता वृत्ति सुखमय जाली वेदांत ज्ञान जरी सारे जा मस्तकरोता वृत्ति सुखमय जाले अतिबालपणि ज्ञानमणि प्रीति स नरसिंह सरस्वती यतिवरपुरुयासमरणे सात्विक वृत्ति बहुरहि वारती नतमस्तकरोता वृत्ति सुखमय जाति के दयामि हे आश्रय दाहो नतमस्तकोता वृत्ति सुखमय जाति नरसिंह सरस्वती दत्त पादुका होता सुखमय दत्तपादुगातमी अज्ञान व्याप्त अज्ञानव्याप्तमे भ्रमलो श्रमलो भारी न च आश्रयकोठे तिसतो सतो मजा, दर्शन होता चिंता सारी सरली नतमस्तक होता वृत्ति सुखमय साधने अनन्त करूनी आदो सत्सङ्गत साकी ज्ञानाभ्यासी रम लयाते जाले दर्शनकारी नतमस्तक होता वृत्ति सुखमय जाले जरि प्रसन्न गुरु योग साधनयोगजिगते ये शाश्वत शान्ति मार्गलाभवो विघ्ने नतमस्तक होता वृत्ति सुखमय जाले वेदान्तज्ञानजरी शाप्तिकसारे जाने े अतिबालपणीस ज्ञानमनी प्रीतिसे नरसिंह सरस्वती अतिवरपुरायात् त्या स्मरणे सात्विकं वृत्ति बहुरहि वारति नतमस्तता सुखमय जामि के दयानि हे गुरुचरणे आश्रय दाहो मम सागरि तारा हेना पुनरपि नाहो यति नारायण श्री गुरुचरण दत्त सरस्वती होता नतमस्तदहोता त्युप्तिसुखमय जाय ओम नमो भगवते दत्तात्रेयाय ओम नमो भगवते दत्तात्रेयाय दत्तात्रेय ओम नमो भगवते दत्तात्रेयाय ओम नमो भगवते दत्तात्रेयाय ओम नमो भगवते दत्तात्रेयाय ओम नमो भगवते दत्तात्रेयाय ओम नमो भगवते दत्तात्रेय महाराज की जाए